नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करना। साथियो, अज्ज पूरे जम्मू दे विच जगह जगह पर भारतीय जनता पार्टी दे जिन्ने भी नेता विधायक हैन, उ'नें नायब तसीलदार दी भर्थी आस्तै जेह्ड़ा उर्दू भाशा रक्खी गेई ही, उसी ढाने दी मांग कीती ऐ। प्रदर्शन कीते न जम्मू सैक्रेटेरिएट दे बाहर। तमाम एमएलए सुनील शर्मा हुंदी अध्यक्षता च उ'नें प्रदर्शन कीता, नारेबाजी कीती, उमर सरकार दे खिलाफ मोर्चा खोलेआ। दूई बक्खी अखनूर दे विच पूर्व विधायक राजीव शर्मा, पूर्व विधायक दीनानाथ होर, उ'नें भी इक रैली कड्ढी और उमर सरकार दे खिलाफ प्रदर्शन कीता। तमाम जिन्ने डिस्ट्रिक्ट हैन, हर डिस्ट्रिक्ट दे विच भारतीय जनता पार्टी कमेटियें एह्दे खिलाफ जेह्ड़ी ऐ ओह् नारेबाजी कीती ऐ और इक दबाऽ बनाया सरकार पर कि एह् जेह्ड़ा उर्दू भाशा ऐ, इसी नुहाड़े चा तसीलदार, नायब तसीलदार दी जेह्ड़ी पोस्टां कड्ढी दियां न, ओह्दे चा पिच्छें कीते जा, ताकि जम्मू प्रोविंस दे जेह्ड़े बच्चे न, उं'दे कन्नै भेदभाव नेईं होऐ। एह् कुछ वीडियो न, तुस दिक्खो अखनूर दे बी ते जम्मू दे बी। We want justice! We want justice! We want justice! We want Omar Abdullah, होश में आओ, होश में आओ। उमर अब्दुल्ला, होश में आओ। जम्मू से भेदभाव, जम्मू से भेदभाव। Stage Abdullah! Stage Abdullah! Stage Abdullah! Stage Abdullah! Stage Abdullah! Stage Abdullah! Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर ऐ, एह् ऐ ज्यौड़ियां कलीठ रोड ऐ जेह्ड़ा, एह्दी बहुत बुरी हालत ऐ। जेह्ड़ी खड्ड ऐ, उस खड्ड दे बिच रस्ता बिल्कुल निं ऐ। हर साल पीडब्ल्यूडी जेसीबी लाइयै उत्थै रस्ता बनाई ओड़दी ही ते ओह्दे बाद च लोक निकली जंदे हे, लेकिन इस बारी उत्थै कुछ निं कीता गेआ। पूरी दी पूरी खड्ड छड़ा बट्टा ऐ, गड्डी कड्ढना मुश्कल ऐ। और ग्रां दे लोक आखदे न कि अगर कोई राती बराती बमार होई जा, उसी कि'यां शैह्र पजाना? एह् पिछले 2-3 दिन दे अलग-अलग जगह तो सानू इ'यै केह्ड़ा मुद्दा आया ऐ। और अस चाह्न्ने आं कि एह्दे पर मंत्री सतीश शर्मा होर जां फिर मोहन लाल होर जेह्ड़े अखनूर दे एमएलए न, एह् एह्दे पर इनिशिएटिव लैन, एडमिनिस्ट्रेशन पर दबाऽ बनान, पीडब्ल्यूडी दे अधिकारियें गी आखन, ताकि इक रस्ता बनाई दित्ता जा ते गड्डियें दी आवाजाही जेह्ड़ी इस खड्ड बिच्चा होई जा। ओह्दे बाद च इक मुद्दा होर ऐ, एह्दे सानू फोटो आए दे न, डस्काल बख्ती कॉलोनी, असें इत्थै इक बारी टूर बी कीता हा। बरसाती बिच रोड दी हालत इन्नी खस्ता होई गेदी ऐ कि बच्चे स्कूल जाना मुश्कल होई गेदा। गली दे बिच छड़ा पानो पानी लग्गे दा, तुस फोटो दिक्खी सकदे ओ। एह् दर्शन लाल होर न, सुदेश कुमार, तरसेम सिंह, मोहन लाल, रामदास, नेक राम, इ'नें सानू भेजे दा मुद्दा ऐ कि तुसें हर बारी एह् मुद्दा चुकदे ओ, लेकिन एडमिनिस्ट्रेशन इद्धर ध्यान निं दिंदी। बेसिकली क्हानी केह् ऐ कि मैक्सिमम डिफेंस पर्सनल ऐ, अग्गू पिच्छू ग्राएं पिंडें दे आनियै इत्थै कॉलोनी च मकान बनाए दे न। मोहन लाल हुंदा एरिया पौंदा ऐ, वोटर है निं ऐ। सतीश हुंदा एरिया निं, लेकिन वोटर न। ओह् दो जगह क्हानी फसी गेदी ऐ ते कोई बी इं'दी सुनवाई निं होआ दी। ते हून अगर वोटर वोटर गै खेढना ऐ ते इं'दे बेचारे जेह्ड़े लोक आए दे न उत्थूं दा आनियै शैह्रा च बच्चे पढ़ाने दी खातर, इक ते कन्नै फौजी न ओह्, इस बक्खी बी थोह्ड़ा जेहा ध्यान देना चाहिदा दोनें लीडरें। ओह् डीडीसी सुरेश शर्मा ते सतीश शर्मा ने सानू अश्योर कीता हा कि अस इस मसले गी प्रायोरिटी पर लैगे, पर इसी जल्दी लैओ, क्योंकि बरसाती च गलियें दी हालत ऐ कि बच्चे स्कूल बी निं जाई सका दे। ओह्दे बाद च रामपाल शर्मा होर ने, इ'नें सानू मुद्दा भेजे दा ऐ, दयाला चक्क तू चलाना रामकोट जेह्ड़ा रोड ऐ, ओह्दे पर बी ब्लैक टापिंग होई ते उत्थै बी हालत खस्ता होई गेदी ऐ। ओह् आखा दे जित्थै जित्थै बी कम्म होए दे न, ओह् पता निं केह्ड़े स्हाबा दे कम्म होए दे न, जां कोई कमीशनें दे रेट सैट्ट होए दे हे कि खाली लुक्क पांदे गे ते निकलदे गे ते रोड सारे टुट्टी गे। कुसै गी कक्ख निं लब्भा दा हून उत्थै। गड्डियां इ'यां अग्गें पिच्छें डिग्गा दियां न, केईं जगह दा पूरे पूरे डंगे बैठी गेदे न। हर जगह इ'यै रोडें दी इ'यै बुरी हालत होआ दी ऐ ते इस बक्खी जित्ते दे विधायक जेह्ड़े न, उ'नें थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा कि केह्ड़े स्हाबा दा कम्म उत्थै होआ दा ऐ। ओह्दे बाद च इक मेंढर तुसां कोल वीडियो आए दा ऐ। एह् बीजेपी दे डीडीसी न उत्थूं दे, इंजीनियर सरदार वाजिद बशीर खान। इ'नें अपने उत्थै मीटिंग कीती अपने कार्यकर्ता कन्नै, और मेंढर विधानसभा च कोई तरक्की नहीं होआ दी। ओह् आखा दे कि इत्थूं दे मंत्री न जावेद राणा, एनसी दे न, लेकिन कम्म कोई नहीं करा दे। लोक परेशान न, ओह् चांह्दे न कि इस बक्खी बी ध्यान थोह्ड़ा दित्ता जा। जेह्ड़े लोकें दे कोई डाक बंगले दा कम्म ऐ जां रोड बिल्डिंग्स दे कोई होर कम्म न, जगह जगह पर लोकें गी बिजली पानी दी परेशानी ऐ, ते इस बक्खी जेह्ड़ा ऐ मंत्री साहब ध्यान देन। एनसी गौरमैंट जेह्ड़ी ऐ, एह् जिस जिस इलाके च उ'नेंगी वोट नेईं थ्होए दे, उस केह्ड़े इलाके च कोई कम्म नहीं करा दे, ते इस बक्खी ध्यान देने दी ज्यादा जरूरत ऐ। आज यहाँ पे ऑफिस में हमने भारतीय जनता पार्टी के साथ मीटिंग रखी थी और यहाँ तमाम पूरी मेंढर के लोग आए हुए थे और ये मीटिंग जो थी डेवलपमेंट को लेके, यहाँ पानी, बिजली, रोडों का मसला है, पानी की इतनी क्राइसिस है कि लोग एक एक बूंद के लिए तरस रहे हैं। और ये जो नेशनल कॉन्फ्रेंस जमात है, ये बड़े बड़े वादे करती थी, यहाँ हम नौकरियां देंगे, गैस सिलेंडर देंगे। यहाँ के मंत्री साहब भी पेची के यहाँ के हैं और पानी देने में नाकाम रहे, यहाँ लोगों के काम करने में नाकाम रहे, ये फेलियर रहे। और ऊपर जेजेएम का इतना पैसा आने के बावजूद भी हमारी सरकार, भारतीय जनता पार्टी ने ऊपर से पैसा इतना दिया, आपने देखा होगा पाइपों के यहाँ जाल बिछे हुए हैं, लेकिन ग्राउंड में जीरो परफॉर्मेंस है। टैंक जो बने हुए हैं, वो वहाँ पे पानी ने, लिफ्ट स्कीमों के इनॉग्रेशन मंत्री साहब करते हैं और वो लिफ्ट स्कीमें अभी तक नहीं चली हैं। 2-3 महीने पहले उन्होंने जो लिफ्ट स्कीमें इनॉग्रेशन की थी, वो अभी डिफंक्ट पड़ी हुई है। और भी मसले यहाँ फॉरेस्ट को लेके देखो कि फॉरेस्ट मिनिस्टर हमारे यहीं के हैं और 5000 कनाल से ज़्यादा जो है लैंड इंक्रोच करवा दिया और फॉरेस्ट काटे गए, जंगल काटे गए और हमारे प्रधानमंत्री साहब की एक एह्दे बाद च इक मुद्दा होर आए दा, खौड़ ब्लाक दी मट्टू पंचायत ऐ ते इत्थूं दा सानूं भेजे दा, उ'नें मंत्री सतीश हुंदा धन्यवाद कीते दा और साढ़ा बी कि असें मुद्दा चुक्केआ कि ई बस सर्विस लाने कन्नै एह् मते सारे ग्रां इत्थूं दे न जेह्ड़े एह् कवर होई जाङन। हून उत्थै गड्डियां लग्गी गेइयां न ते लोक काफी खुश न, क्योंकि पैह्लें ते इस बक्खी गड्डी गै नहीं जंदी ते लोकें गी बड़ी परेशानी आवा दी। ते उत्थूं दे एक्स सरपंच न सूरज शर्मा होर, लंबड़दार खेरू राम चौधरी, गणेश शर्मा, अश्विनी चौधरी, दीपक चौधरी, चूनी लाल शर्मा, कैप्टन रोशन लाल, चौधरी दौलत राम, रिटायर्ड टीचर बचन लाल शर्मा, महिंदर सिंह चौधरी, एह् तमाम जेह्ड़े लोक न, इ'नें सानूं एह् भेजे दा कि अस thanks करने आं मंत्री सतीश हुंदा कि साढ़े लोकें दी एह् बड़ी डिमांड ही कि ई बस सर्विस इद्धर लाई जा, ताकि ग्राएं ग्राएं पिंडें दे लोकें गी बी फायदा मिली सकै, खास करियै जनानियें गी, क्योंकि कराया फ्री ऐ ते उ'नेंगी थोह्ड़ी सी स्हूलत होई जा। ते हून एह् लोक thanks करा दे न मंत्री दा कि इस इलाके च बी ई बस दी सर्विस शुरू होई ऐ और लोक काफी ज्यादा खुश न। एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। कल फ्ही मिलगे तुं'दे कन्नै। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने। खबर दे बिच कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा व्हाट्सएप, ओह्दे च अपने फोटो वीडियो मुद्दे सानूं भेजदे र'वो।